اسلام عليڪم ناظرين، ڇا حال آ توهان سڀني جو؟ ٺيڪ آهيو، خوش آهيو، خيريت سان آهيو؟ مان اميد ٿي ڪيان توهان سڀئي ٺيڪ هوندا، خير ۽ خيريت سان هوندا. توهان جي پنهنجي پسند جي پروگرام ڪيفي سنڌ ۾ مان توهان جي هوسٽ اسما ڀٽو توهان کي ڀليڪار چوان ٿي ۽ مون سان گڏ آهي شيخ. مهرين آپ کو ڀليڪار اور هماري پروگرام ۾ بهت بهت خوش آمديد. اميد ڪرتي هين آپ لوگ سب خيريت سي هونگي. حاضر هين ايڪ نئي اور اڇي زبردست ريسيپي ڪي ساٿ. جي اسما. ڪيسي هين آپ؟ بلڪل ٺيڪ ٺاڪ. آج جو هي نا هرا ڀرا لگ رها هي ڪچن. ها ڪچن بهت زياده چيزون سي ڀرا ڀرا لگ رها هي. هي نا؟ هي نا؟ تو ڪيا بنا رهي هين آج آپ؟ آج هم زبردست سي چڪن سوري چڪن نهين آج هم زبردست سي ويجيٽيبل سينڊوچز بنا رهي هين اور آپ لوگ جب کائين گي تو چڪن سينڊوچز تو سب ني هي کائي هين ليڪن هم جب ويجيٽيبل سينڊوچز کائين گي تو مزا آ جائي گا تو هم ني جو ويجيٽيبل سينڊوچز ڪي ليي هم ني چيزين لي هين مين بتا ديتي هون يهان پي مين ني تقريبن 3 آلو ليي هين اس ڪو هم ني بوائل ڪر ليا هي اور ايڪ هماري پاس پوري بريڊ هي جو ميڊيم سائيز ڪي روٽي هوتي هي وو هي اس ڪي ساٿ هماري پاس ڪالي مرچ هي ڪٽي هوئي اور ڪالي مرچ پائوڊر نمڪ هي چلي اور ٽوميٽو ڪيچپ هي لال مرچ هي اور اس ڪي ساٿ سينڊوچز ڪي ساٿ آپ ني ڪول سلو ڪا نام سنا هي نا تو وو هم ڇوٽي سي ڊپ هوتي هي سيلڊ هوتي هي وو جو هم کاتي هين اڪثر ريسٽورنٽس ۾ ملتي هي تو وو ڀي بنائين گي اس ڪي ليي همين چاهيي مايونيز دهي ڪيبيج يه بند گوبي اور چيني ٺيڪ هي شروع ڪرتي هين اپني مين ني جو بوائل ڪر ليي آلو اس مين مين ني ٿوڙا سا ڪالي مرچ ڊالي هي اور اس ڪي ساٿ هم ڊالين گي. صرف آلو بوائل ٿيل آهن ان ۾ جيڪو آهي سو ڪارا مرچ اسان شامل ڪيا آهن. هاڻي ٿورو لوڻ ٿا وجهون. لوڻ حسب ضرورت. ٺيڪ هي. ٺيڪ آ جي. اس مين ٿوڙي سي جائي گي لال مرچ، لال مرچ سي بڙا اڇا سا ذائقه آتا هي. ڪارا مرچ ٿوڙا. جو لوگ ٿوڙا مرچي پسند ڪرتي هين ان ڪي ليي. ڳاڙها مرچ، لوڻ، ڪارا مرچ. ڪارن مرچن جو وري جيڪو آهي نه مزو ئي پنهنجو هوندو آهي ته ناظرين اڄ اسان جي پروگرام ۾ ٺهن ٿا ويجيٽيبل سينڊوچ ته چڪن بيف يا اهڙي شين جا ته توهان کاڌا هوندا سينڊوچ چڪن جا به يقينن الاهي ماڻهو شوق سان کائيندا آهن پر ويجيٽيبل ويجيٽيبل ۾ سبزين ۾ الله سائين جي طرف کان هڪڙي پنهنجي نعمت آهي صحت آهي ته اڄ اسان ٺاهيون پيا ويجيٽيبل ۾. اچھا يه هم ني يهان پي مڪس ڪر ديا هي اس ڪو هم ٿوري دير رکين گي ادھر اپني آ جاتي هين بريڊ ڪي طرف. اچھا هو اسان جا مڪس ٿي ويا آلو ۽ ٿورو جيڪو انهن ۾ مصالحو وجهڻو هيو. هي مجھي يلو والي ڇري the bread ڇري. هي بريڊ ڇري مشهور ڇري. اچھا يه بريڊ ڇري جو هوتي هي نا اس سي اس ڪي جو دانت هوتي هين اس سي بريڊ ڪي جو وو هوتي هين بڙي سائيڊون جيڪي هونديون هن جو ٽڪڙي وو وو آرام سان ڪٽجي وينديون هن. آرام سي ڪٽ جاتي هين اور يه بهت تيز هوتي هي تو اپني هاٿ بچائين ڪي آپ ڪي ناخون يا. پر ڏسو ڏسڻ ۾ ائين ٿي لڳن هي ڇريون نارمل آهن پر هي ڏاڍيون تکيون اٿو ڇريون ڏاڍيون. ڇري تيز هوتي هي تو بڙا مزا آتا هي ڪام ڪرني ۾ اڇي هوتي هي. ها ڇريون تيز به نه هجن الله پناهه ڏي هٿ وٿ به ڪٽجي ويندا آهن ايڏيون به تيز نه هجن. جو جو هم ڪاٽتي جائين گي اس ڪو يهان رک دين گي. اڇا اهي اسان جيڪي سائيڊون ڪٽيون ٿا اهي اسان جي ڪم ۾ اينديون يا. يه آپ ڪام ۾ لا سڪتي هين آپ ان ڪو جو هي وو بريڊ ڪرمز بنا سڪتي هين اس ڪي اور چاهين تو آپ اس ڪو ضايع نهين ڪرين. کير وغيره ۾ به هم ڊال سڪتي هين نا. ها آپ جيسي اپنا بريڊ ڪا ڪوئي ميٺا بنا رهي هين تو آپ اس ۾ دودھ ۾ ڊال دين ضايع نهين ڪرين يه. صحيح. بعض اوقات بچي به دودھ اور بريڊ جو ڇوٽي بچي هوتي هين وو بڙي شوق سي کاتي هين تو آپ ان ڪو دودھ اور بريڊ ۾ ڊال ڪي the دين ضايع نهين ڪرين ليڪن موسٽلي جو يه ڪارنرز هوتي هين اس ڪي نا بريڊ ڪرمز بنتي هين تو آپ اس ڪو مشين ۾ ڊال ڪي چلا لين يه بلڪل باريڪ ڀورا ڀورا سا هو جائي گا اور آپ بهت اڇي سا اس ۾ بنا سڪتي هين بريڊ ڪرمز اور اس ڪو آپ فرج ۾ رک دين تو يه خراب به نهين هوتي باهر رکين گي تو يه خراب هو جائين گي. صحيح. اڇا جي جيسين اسان هن ڪٽنگ ٿا ڪيون بريڊ جي ته بريڊ جون اهي جيڪي سائيڊون آهن اهي ضايع ناهن ڪرڻيون ۽ ضايع ٿينديون به ڪون هتي اسان وٽ ڇو ته ظاهر ئي اور اگر جيسي آپ گهر ۾ اس ڪا استعمال نهين ڪر رهي نا جو آپ ڪي گهر ڪي پاس پرندي هوتي هين نا آپ ان ڪو ڊال دين بڙي شوق سي کا ليتي هين. بلڪل ها جيڪي پکي هوندا آهن. ۽ خاص ڪري گرمين ۾ پکين جي لاء پنهنجي ڇت تي، دروازي تي، پنهنجي ڀتين تي يا جتي توهان وڻ ٽڻ ڏسو ٿا ته ڪنهن ٿانو ۾ پاڻي يا ٿورو گهڻو جيڪو کاڌو آهي توهان انهن کي رکو. جيڪڏهن توهان افورڊ نٿا ڪري سگهو، نٿا انهن جي لاء وٺو يا ٽائيم ناهي ته جيڪو توهان جي گهر ۾ کاڌو بچي ٿو ته اهو توهان پکين کي يا جيڪي توهان جا جانور آهن گهٽين ۾ دروازي ۾ ته انهن کي توهان ڏيندؤ ته اهو به الاهي ثواب ۽ نيڪ عمل آهي. اڇا آپ ڪو پتا هي مين جب دبئي مين هوتي ٿي نا تو ميري گهر ڪي آگي ڪوئي گيلري نهي ٿي اور ڪوئي چبوترا ڪڇ ڀي نهي ٿا تو ميري ڪمري ڪي کڙڪي ٿي اس مين ٿوڙا سا نا ايسي گيپ ٿا تو ميري پاس يي بريڊ ڪي وو پيسز بنتي ٿي تو مين اسي ڪيا ڪرتي ٿي بلينڊر مين چلا ڪي اس ڪو جيسي ڪرمز هوتي هين وو ڪر ڪي مين اس ڪو ايسي اتني سي جگه ٿي اس پي ڊال ديتي ٿي کڙڪي پي اور اتني ڪبوتر آتي ٿي اور وو ضايع نهي هوتي ٿي ماشاءالله ماشاءالله اور اتنا اڇا لگتا ٿا مجهي اور وو انتظار ڪرتي ٿي ڪي ڀئي يي ڪب ڊالين گي کانا. ۽ اهي پوء هري ويندا آهن جانور هجن پرندا هجن جن کي توهان جيتري محبت ڏيندؤ نه ته اهي دروازي توهان جي تان ڪڏهن به نه اٿندا ۽ پنهنجي ٽائيم تي ايندا ته هي ڏيڻ واري ڄاڻ اسان وٽ آهي. ڏيڻ واري رب جي ذات آهي پر توفيق الله سائين انسان کي به ڏيندو آهي. ته ناظرين اڄ اسان جي پروگرام ۾ ٺهن ٿا ويجيٽيبل سينڊوچ ته ضرور ڏسجو ريسيپي اسٽارٽ ۾ به توهان کي مهرين ٻڌائي چڪي آهي آخر ۾ به ٻڌائيندي ان کان بهتر آهي ته شروع ۾ جيڪي جيڪي شيون اسان توهان کي شامل ڪرڻ جي لاء ٻڌائيندا آهيون ريسيپي جون ته اهي توهان هڪ دفعو پيپر تي نوٽ ڪندا ڪيو بعد ۾ ٺاهڻ ۾ توهان کي آساني ٿيندي ته ڪيتري مقدار ۾ اسان اهي شيون استعمال ڪيون سي. اڇا ابھي ھماري پاس يھان پي ھي مايونيز. مايونيز. مايونيز ھم لگائين گي جلدي جلدي ٿوري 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 لگائين گي. اڇا. صحيح ھي. چھري سان ئي لگائينداسين. مين ني اپني استيني جو ھي وو اوپر ڪر لي ھي اور اب مين ذرا جلدي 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 مين ذرا فري اسٽائل ۾ لگائون. اڇا ائين ٻار صبح جو جيڪو آهي نه انهن کي پاپن کي بريڊ کي هلڪيون سيڪي مکڻ وغيره هڻي کائيندا آهن. بلڪل بهت زياده نهين هلڪا هلڪا لگائين. اڇا هلڪو هلڪو لڳائڻو آ. ڪيونڪه يي چڪن سينڊوچز نهين هي چڪن سينڊوچ ۾ مايونيز ٿوري زياده لگتي هي. اڇا چڪن ۾ الاهي لڳندي آ. ها. اڇا مايونيز سان ڇا وزن وڌندو آهي مهرين؟ جي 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 بهت ويٽ گيننگ هوتي هي ڪيونڪه اس ۾ ڀر ڪي آئل جاتا هي. اڇا. بهت زياده ڀر ڪي جتنا آپ ڪا وو جالتا هي اتنا هي ظلم ظلم اس مين ڀر ڪي آئل ڊلتا هي او مائي گاڊ تب اس ڪي ايسي شڪل آتي هي تو مايونيز ڪم کانا چاهيي ڪيونڪه اس مين نمڪ ڀي زياده هوتا هي. اڇا يار اسان ته هن رمضان ۾ ايڏو کاڌا آهن ڪجهه سموسا پڪوڙا انهن سان گڏ منهنجي عادت آهي مان سموسن پڪوڙن سان گڏ اهي نه کاوان نه مايونيز ته مونکي مزو ئي نه اچي. ايڪ آتي هي وو ييلو والي ها هي نا ها فليور آتي هين الگ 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 فليور آتي هين اڇا جو جو هماري هو گئي نا ٿوڙي ٿوڙي هم اب جيسي مين ني مايونيز لگائي اب مين آپ ڪو اس ڪا ايڪ طريقه بتا ديتي هون تاڪه آپ ڪو سمجھ آ جائي ڪي هم ني ڪيا ڪرنا هي اڇا عاصمه آپ ايڪ ڪام ڪرين گي مجهي ٿوڙي سي نا يي ڇوٽي ڇوٽي ڪاٽ دين يي سيلڊ ليف ٺيڪ هي مين آپ ڪو ڇري the رهي هون ها مين وو ڇوٽي ڇوٽي ڪاٽ دين تاڪه مين يي آلو لگاتي جائون اور ڦر هم اس مين ٿوڙي سي سيلڊ ليف ڀي ڊالين اچھا مين بتا ديتي هون ڪي هم بنائين گي ڪيسي يي ديکين ايسي ها ايسي ڪاٽ دين مين ني مايونيز لگائي آلو ڪو جو بوائل ڪيا ٿا مسالا ڊال ديا ٿا اب اس مين هلڪي سي ڪيچپ اور چلي سوس مڪس هي اور اس مين هم ٿوڙا سا وو ڊالين گي جيسي يي هماري سيلڊ ليف هي صحيح هي اور اس ڪو هم ڪر دين گي لاڪ يي هو گيا آپ ڪا سينڊوچ تيار اب آپ ني ساري سينڊوچز جو هي نا ايسي هي بنانا پوء ڇا انهن کي پچائڻو آ پڪانا هي ان ڪو ڦر ان ڪو هم هلڪا سا سيڪين گي اڇا ٺيڪ هي اور يي بهت اڇي لائيٽ سينڊوچز هين آپ صبح اپني لنچ مين اس ڪو لي جائين بنا ڪي ناشتي مين بنائين شام مين بنائين جب آپ ڪا دل ڪري آپ اس ڪو بنائين اور ڊفرنٽ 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 جو هي وو آپ بنا ڪي اس طرح سي رک دين اور بچو ڪو دين لنچ باڪس مين دين آفس مين لي جائين ڪافي هي ها ساري ڪاٽ دين اوڪي جي. چلو اسان به اڄ محنت ڪيون ۽ اسان به سکون ته ڪٽنگ ڪيئن ٿيندي آ. ديکين آسما ني خوشي خوشي ڪاٽ ليا سيلاد ڪا پتا. بلڪل اور منهنجي خوشي هئي سٺي ڳالهه آ هيلپ ڪرڻ هڪ ٻئي جو هٿ ونڊرائڻ ڏاڍي سٺي ڳالهه آ. ديکين ڇري اگر اڇي هوگي نا چيزين اڇي هونگي تو ڪام ڪرني ۾ مزا آئي گا. بلڪل. اور چيزين اڇي نهي هونگي. يي. नहीं। नहीं, ये नहीं चाहिए। चीज़ें अच्छी होंगी। छोकिरी मां सब कटे जा। तो आज आसमा का मूड अच्छा है। हाँ। सब कटे दा। हाँ, कटे दें। कटे दें। आसमा मैं तो कटे दे नहीं ना। ना ना, तू ना कटे दे, तू सिर्फ ठाए। ठाए। और इसका क्या मतलब? मैं काट देती हूँ, आप सिर्फ बनाओ। अच्छा, क्योंकि मुझे बनाना नहीं आता ना। एतिरा साल थी विया आहिनि, मेरिन बि चवंदी न कहिड़ी मां मथो थी हणां हिन छोकिरीअ सां, जेका सिखे ई नथी। अच्छा, मेरे साथ पता है क्या मसला है? मुझे अगर कोई बोल देगा ना कि तुम्हें ये नहीं आता, बस मैं कहती हूँ क्यों नहीं आता, आता है अभी मुझे। मैं बताती हूँ, अभी मैं करती हूँ, अभी बताती हूँ। ये बड़ी बुरी आदत है मेरी। हाँ। मैं कहती हूँ नहीं, ऐसा हो ही नहीं सकता, मुझे अच्छा। नहीं आता, मैं कर नहीं सकती। तो मेरे लिए वो चैलेंज होता है। और अगर कोई कह देता है ना ये मुश्किल है, तो मैं कहती हूँ अच्छा मैं करके दिखाती हूँ। अच्छा, ऐसा कौन सा काम है लाइफ में जो आपके लिए मुश्किल रहा हो और आपने कोशिश भी की हो और आपने वो नहीं किया हो या नहीं कर पाई आप? मुझे अपनी लाइफ में जो सबसे ज़्यादा मुश्किल काम लगा ना, बच्चे पालना। अच्छा। हाँ, परवरिश करना सबसे मुश्किल काम, क्योंकि उसमें आप जो है ना, आप बिल्कुल आपको पता नहीं होता आपके साथ क्या होने वाला है। आप सोना चाह रहे हैं, आपको सोने नहीं देंगे, आप बीमार हैं, आप नहीं सो सकते, आप थक गए हैं, आप नहीं सो सकते। और आप बहुत सारे, बड़ा चैलेंजिंग होता है। निंड करण ते दिल चए थी, वरी अध में तव्हांखे कहीं जाना है, कुछ है, कुछ नहीं कर सकते आप, सिर्फ और सिर्फ बस आप बच्चे। अच्छा, अब मैंने अपने बच्चों को जो है ना वो कभी मेड्स पे और नौकरों पे नहीं छोड़ा। मैंने अपने बच्चों के सारे काम खुद किए, अपने घर के सारे काम सारे खुद किए। और आज तक मेरी वही आदत है, मेरे पास हैं हेल्पर्स लेकिन मैं सब खुद करती हूँ। ज़बरदस्त, सुठी ॻाल्हि आहे इहा त, ॾाढी सुठी ॻाल्हि आहे ना। और पता है आपके बच्चों को याद रहता है बचपन में कि हमारी माँ ने हमारे लिए ये किया था, उनका हाथ का ये खाना बहुत अच्छा था। माँ ऐं पीउ पंहिंजी औलाद जी परवरिश सुठी थो करे, उन्हनि ॾे ध्यानु थो ॾिए, उन्हनि जो ख़्यालु थो करे, त औलाद खे उहे सभु शयूं यादि हूंदियूं आहिनि। पोइ अॻिते हली पंहिंजे पीउ माउ जो एतिराम ओतिरो ई कनि था ऐं हुन सां मुहबत कनि था। ईअं ई आहे, जेकॾहिं पीउ माउ कुझु अहिड़ा लापरवाह आहिनि त ज़ाहिर आहे औलाद ते उहो असरु पवे थो। त औलाद खे बुरो भलो चवण खां बहितरु आहे त तव्हां पाण बि पंहिंजी औलाद ते तवजो ॾियो, उन्हनि खे टाइम ॾियो, उन्हनि जो ख़्यालु कयो। ज़रूरी न आहे तव्हां उनजी नाजाइज़ हर ख़्वाहिश पूरी कयो, ज़रूरत वारी ऐं दायरे अंदरि। नहीं, मैं हर चीज़ नहीं सुननी, आप प्यार ज़रूर करें। अच्छा, मैं हर काम अपना बच्चों का खुद करती हूँ, सब चीज़ें उनको लेना, छोड़ना, लाना, ले जाना, खिलाना पिलाना, बाल कटवाना, एक एक काम उनका सब खुद करती हूँ। लेकिन जहाँ डिसिप्लिन की बात आती है ना, मैं अड़ जाती हूँ, मैं कहती हूँ नहीं, ऐसा नहीं हो सकता। तो उनको पता है कि मम्मा से क्या जिद करनी है और क्या जिद नहीं करनी, कहाँ उनकी चलेगी। तो अभी उनको पता होगा ना कि ये चीज़ गलत है, हाँ, ये मम्मा नहीं करने देगी, हाँ। नहीं करेंगे। और बच्चों से ना ज़्यादा बात नहीं करें, मतलब अगर वो जिद के मूड में है ना, हाँ। तो आप उनको जवाब नहीं दें, सही, आप खामोश हो जाएं तो वो भी खामोश हो जाएंगे। आप उनसे बार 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 बोलते रहेंगे, बोलते रहेंगे, बोलते रहेंगे। अच्छा, बड़ों में भी ऐसा ही है। हाँ, आप उस जगह से हट जाएं। हाँ, इहो हिकिड़ो फरमान आहे त जंहिं शख़्स खे परखणो आहे, उनजी ज़िंदगी, उनजी सोच जी तव्हांखे ॼाण रखणी आहे त बसि इंतज़ारु कयो, कॾहिं थो कावड़ में अचे थो पंहिंजी असलियत ज़रूरु ॾेखारींदो। इंतज़ारु कयो, कॾहिं कावड़ में थो अचे त पंहिंजी हक़ीक़त, पंहिंजी सचाई पंहिंजी ज़बान सां ई बयानु कंदो। त बहितरु आहे, झेड़ा झगड़ा थींदा रहंदा आहिनि, हिकु झेड़ो करे थो, तव्हांखे घटि वधि ॻाल्हाए थो त ॿिए खे ख़ामोश रहणु खपे। इहो न आहे त हिकु ॻाल्हाए त उल्टो तव्हां ॻाल्हायो त ईअं झेड़ा मसइला वधी वेंदा आहिनि। ख़ामोश रहण सां कोई नंढो न थी वेंदो आहे, ख़ामोश रहण सां कोई बुरो न थी वेंदो आहे। ख़ामोशी बहितरु आहे, कुझु ॻाल्हाइण, कुझु नुक़सानु थियण खां ख़ामोशी बचाए थी। अच्छा, हो गई जी कंप्लीट। बस जी, देखें फटाफट बना दिए, ज़बरदस्त। और अभी झटपट मैंने आपको जो है वो भी बना के बताना है। क्या नाम है इसका? और क्या बनाएंगे हम? सैंडविच तो हो गया। कॉल स्लॉ बनाएंगे। ओह my God, उनमें तो टाइम लगेगा मेरे। नहीं, बिल्कुल टाइम नहीं लगेगा। अभी आप बातें करती रहें, मैं आपको जल्दी जल्दी बना के اڇا جي سينڊوچ اسان جا تقريبن تيار ٿي ويا آهن، جيڪو هڪڙو ٻه رهيل آهي اهو اسان هاڻي تيار ڪيون ٿا. وقت ٿيو آهي بريڪ جو، هلون ٿا بريڪ جي طرف، ڪاڏي به نه وڃجو، اسان سان گڏ رهجو. هڪ دفعو ٻيهر توهان کي ڪيفي سنڌ ۾ اميد ٿا ڪيون توهان ٺيڪ هوندا. اسان جو پروگرام ڏاڍو شوق ۽ چاهه سان ڏسي رهيا هوندا. هو ڏسو اسان جيڪا ويجيٽيبل ٺاهيا هيا اسين سينڊوچ تيار ٿي ويا آهن. هاڻي اسان ٺاهيون پيا فرائيز. اچھا یہ ہم نے یہاں پہ آلو کاٹے اور آلو کاٹ کے میں نے اس میں میدا تھوڑا سا چھڑک دیا اور اس کو ہاتھوں سے مکس کر دیا۔ اب تھوڑا تیل گرم ہو جائے گا تو ہم فرنچ فرائز بھی بنائیں گے۔ ساتھ ساتھ میں جو ہوں، میں نے آپ کو بولا تھا کہ ہم بنائیں گے کول سلاک۔ تو کول سلاک کے لیے ہمیں چاہیے ہے تقریباً 1 کپ کے قریب مایونیز۔ مایونیز۔ مایونیز میں بہت سارے فلیور آتے ہیں، اوریجنل فلیور آپ لیں گے۔ وائٹ۔ وائٹ والی۔ یہ 1 کپ سے تھوڑی کم ہے، ہم نے بھی یہ یوز کی ہے۔ آسما دیکھیں بچائیے گا، آئل تھوڑا گرم ہو رہا ہے۔ گرم ہو رہا ہے بہت زیادہ۔ ٹھیک ہے، اتنا ہی اس میں دہی جائے گا۔ مجھے خیال میں نہیں، وہ گرم ہو رہا ہے۔ اس میں مجھے لگتا ہے کسی نے تھوڑا سا پانی وانی کی چھیٹ گئی ہے۔ کچن نہ ظاہر اساں کھائیں پانی پئجي ويو هوندو، اساں کھائیں پانی پئجي ويو هوندو۔ سو گرم اچھا، مجھے بیٹر دیں۔ آئل گرم ٿيڻ کان پوءِ اسان هن ۾ آلو واري جيڪا چپس هئي اها وجهنداسين۔ اس کو دہی کو اور مایونیز کو اچھے سے مکس کر لیں۔ ڏهي ۽ مايونيز کي سٺي طريقي سان مڪس ڪرڻو آ۔ ٺيڪ آ۔ اچھا یہ اساں وجھوں ان میں فرائز وجھوں؟ ایک ڈال کے دیکھیں۔ ہاں۔ اور پھر میں نکال کے چیک کرتی ہوں۔ ہاں۔ زیادہ نہیں ڈالیے گا۔ ہاں۔ ٹھیک ہے۔ بس اتنا ڈالیں گے تیل میں آ جائیں۔ ہاں۔ بس ڈال دیں۔ ٹھیک ہے، اب میں اس میں تھوڑی سی ہلکی سی کالی مرچ ڈالوں گی، بالکل ہلکی سی، ٹیسٹ کے لیے، نمک، کارا مرچ، لوڻ۔ ہاں، اور چینی۔ چینی اس میں اچھی جائے گی۔ کھنڈ تھوڑی ودھیک ویندی ان میں؟ کھنڈ ہم ڈالیں گے تقریباً 4 کھانے کے چمچے۔ اچھا، معنی کھنڈ تھوڑی ودھیک پوندی ان میں۔ اور اس کو اچھی طرح مکس کریں۔ اور جب یہ گھل جائے گی تو پھر ہم اس میں یہ بند گوبھی جو ہم نے باریک کاٹی ہے وہ ایڈ کر دیں گے۔ اس میں گاجر بھی جاتی ہے، بالکل ایسے ہی باریک گاجر بھی ڈال کے آپ دونوں چیزیں تھوڑی تھوڑی ڈال کے اس کو، اور اس کو ٹھنڈی کر کے کھائیں۔ ہاں، جتنی یہ ٹھنڈی ہوگی اتنا مزیدار ہوگی۔ اچھا، ماں ٻڌو آ ته ڏهي ۽ کنڊ جيڪو آ گڏ نه کائڻ کپي، ته ماشاءالله سان اسان ان کان پهريون جيڪو پروگرام ڪيوسي، پاستا جيڪو اسان ٺاهيوسي، ان ۾ ڏهي کنڊ سڀ شيون گڏ هيون، پوءِ به ايڏو زبردست ٽيسٽ آيو ۽ اهڙو ڪجهه نه هيو۔ آپ کو پتہ بھی نہیں لگ رہا ہوگا کہ اس میں کھنڈ ہے، دودھ۔ پھر اور کیا کہتے ہیں، دہی ہے، یہ میونیز ہے، یہ ساری چیزیں، ساسز ہیں، ماشاءاللہ سے دیکھیں، بہت اس کا نا ایک اندازہ ہوتا ہے، میجرمنٹ ہوتا ہے۔ آپ اس حساب سے اس کو ڈالیں گے نا تو آپ کو پتہ نہیں لگے گا۔ اور چینی بہت سارے کھانوں میں ایک سیکرٹ انگریڈینٹ ہوتا ہے جو کہ جب آپ ڈالتے ہیں تو اس چیز کا ذائقہ ہی بدل جاتا ہے۔ صحیح۔ ها نه، اها ئي ڳالهه آهي نه، توهان کي اندازي جي خبر هجڻ کپي ته ڪيتري هن ۾ شيءِ وجهڻي آهي، ۽ توهان کي اها به خبر هجڻ کپي ته هن سان ڇا ٿيندو، ان جو طريقي ڪار ڪيئن آهي۔ ته معنيٰ هڪڙو ڌڪو ناهي هڻڻو ته فلاڻيءَ وڌي مان به اونئن وجهان، نه، هر شيءِ جو طريقي ڪار آهي، ٿورو ان شين کي توهان ڏسندا ڪيو۔ اب یہاں پہ میں نے بند گوبھی جو باریک کاٹی ہے وہ ڈال دی ہے۔ اچھا، بند گوبھی نه وڌي سي۔ اچھا، هي هو ٿو لڳي مون کي۔ کولسلو ہے یہ۔ ہاں، جيڪو تقريباً جو آپ کے ایف سی وغیرہ کے ایف سی وغیرہ میں ملتا ہے۔ کولسلو آپ چوندا آهيو۔ اس میں آپ تھوڑی سی گاجر بھی جاتی ہے، گاجر میں نے ادھر نہیں ڈالی ہے۔ ها، جيڪي بروسٽ وغيره اسان تقريباً ڏيندا آهن۔ اور یہ سينڊوچز کے اندر بھی ڊلتي ہے کولسلو۔ يار، اهو فيورٽ آ منهنجو نه، هاڻي مون کي خبر پئي ٿي اهو آ۔ ہاں، کولسلو میں نے بتایا نا، ہم کولسلو بنا رہے ہیں، سینڈوچ بنا رہے ہیں۔ تو اچھا، ان میں تو ہو بھی پوندو آ نا، تھوڑی تھوڑی گجر گاڑھی۔ ہاں، میں وہی بتا رہی ہوں، گجر بھی پڑتی ہے۔ वो गाजर जो है ना वो बस आज गाजर रह गई। अॼु गजरुनि जो ॾींहुं न हुयो, अॼु गजरनि जो ॾींहुं हुयो। हाँ। गजरे पहने कभी शादी में? हाँ। हाथों में? बहुत कम। क्यों? मैंने बहुत कम शादियां अटेंड की हैं यहाँ पे। बिजी होने की वजह से? नहीं, मैं थी नहीं यहाँ। कहाँ थी आप? मैं जब शादी हुई तो मैं दुबई चली गई थी, फिर उसके बाद जब मैं आई हूँ तो अब आदत भी नहीं है कुछ। कोई ट्राई करें, देखें, बताएं। निकालो। नहीं, कच्ची है हल्की सी। अच्छा, ये हमारा हो जाएगा। मां फ्राइज़ ही ठाहियां, बसि मां इहो ई कमु करे सघां थी। नहीं नहीं, फ्राइज़ बनाना भी बड़ा टेक्निक का काम होता है। Don't underestimate yourself. हा, ईअं मुंहिंजी तारीफ़ कयो, मूंखे दिलजाए ॾियो, मूंखे आसरो ॾियो, बसि एतिरो ऑयल। या फ्राई थोड़ी करना है, हल्का सा सेकना है। अच्छा, इहो बि वॾो तरीक़ो आहे हिकिड़ो। बसि हल्को हल्को सेकणो आहे। ठीक है। ॾिसो नाज़रीन, हिन स्टेज ते असांजी हीअ रेसिपी पहुती आहे। वेजिटेबल सैंडविच जेके हुया, बसि सिर्फ़ु हल्को इन्हनि खे सभु कुझु शयूं विझी अब निकाल आलू लें। बॉयल वगैरह वो कहाँ है हमारी छन्नी, कहाँ है? मैं देखती हूँ, ये है। हाँ, इसमें निकालें फ्राइज। इसके नीचे कुछ रखें? हाँ हाँ, प्लेट रखें। मैं ये रखती हूँ, ये तो काम में नहीं है, ये तो नहीं है ना अभी काम में। हाँ, लेकिन ये अभी फिर धोना पड़ेगा। एक मिनट, इस पे रखें। इस पे? चले जी, मां कढां थी, तव्हां हुननि खे ॾिसो। हाँ, आराम से डलिए। हाँ। छा गल है, छोरी काम दी हो गई है। शुक्रिया, छा गल है, छा गल है। छोकिरी वॾी कम जी आहे। कम जी आहे। हा न, मतां न मञे। कमाल जी आहे। मां चवां थी थोरा विझांसि, जॻह त इलाही आहे माशाल्लाह सां, ऑयल बि इलाही आहे। ऑयल इलाही आहे त इन जे लाइ मां सभु विझी छॾिया। यार फ्राइज़ ॾाढियूं ज़बरदस्त थियूं ठहनि, माना ॾिसो न। अब इसमें हम नमक डालेंगे, इतने मज़े की लगेंगी ये। और सब लोग रोते रहते हैं क्रिस्पी फ्राइज़ घर पे कैसे बनाएं, क्रिस्पी फ्राइज़। कहती हूँ अरे भाई क्रिस्पी फ्राइज़ बनाना क्या मुश्किल है। हाँ यार, ॾिस क्रिस्पी थियूं आहिनि हेॾियूं हेॾियूं फ्राइज़, हीअ ॾिस ख़बर ई न आहे। ॾिसो नाज़रीन, वाह, ही ॾिसो। और देखें जुड़ी भी नहीं है ना ही बैठी है। ओ मां तव्हांखे ॾेखारियमि। ऐं ॾिसो हिकिड़ो सफ़ा ॻरी वेंदियूं आहिनि न, ईअं न थियो आहे। सही आहे, असांजा थी विया वेजिटेबल। बिस्मिल्लाह। आउच। चलो कमकार में इहो थींदो रहंदो आहे। चलो बिस्मिल्लाह, सेकजी विया असांजा। ऑयल विझणो आहे न? जी नाज़रीन, त असांजो प्रोग्राम जारी और सारी आहे। तव्हां ॾिसी रहिया हूंदव मां फ्राइज़ थी पचायां, होॾां जेको आहे सो त ही वेजिटेबल पंहिंजो ठाहिनि पयूं सैंडविच। असांजो प्रोग्राम माशाल्लाह ॾाढो सुठो आहे। असांजे प्रोग्राम में ज़बरदस्त रेसिपीज़ ठहंदियूं आहिनि, ॾाढियूं सुठियूं, ऐं उहे ई ठहंदियूं आहिनि जेका तव्हांजी फरमाइश हूंदी आहे, जेका तव्हां ॾिसणु चाहींदा आहियो। डिफरेंट डिफरेंट रेसिपीज़ ट्राई करने से ये होता है कि आपके घर में भी जो हैं वो खाने वाले भी बोर नहीं होते और आप भी इंजॉय करते हैं। बिल्कुलु ईअं ई थींदो आहे। त मां चाहींदसि मेहरीन खे थोरी उहो ठाहे वठे, पोइ मेहरीन असांखे आहिस्ता आहिस्ता रेसिपी जी बाबति ॿुधाईंदी बि हले। है ना मेहरीन? कम करूँ थोड़ी? हाँ कम करें। ओके जी, ठीकु आहे। थोरो असां ऑयल विधोसीं, इसमें डाल दें एक्सेस ऑयल। बहुत ज़्यादा नहीं चाहिए। हाँ बस हल्को ऑयल थो खपे असांखे। ठीकु आहे जी मेहरीन, रिपीट कजो रेसिपी। रिपीट कर दूँ? हाँ। अच्छा, हमारी वेजिटेबल सैंडविच बनाने के लिए हमें चाहिए हैं 3 से 4 आलू। उनको बॉईल कर लें। जब बॉईल हो जाए तो उसको अच्छी तरह से मैश कर दें। मैश करने के बाद उसमें काली मिर्च, नमक, लाल मिर्च डाल दें और उसको मिक्स कर दें। मिक्स करने के बाद उसमें आप ब्रेड लें, उसके किनारे काट के उसमें मायोनीज लगाएं, आलूओं का जो मिक्सचर आपने बनाया है उसको फटाफट लगाएं, उसके ऊपर चिली सॉस केचप डालें और फिर सैलेड लीफ, जो भी आपको पसंदीदा सलाद है, जैसे टमाटर, खीरे, सलाद पत्ता, जो भी है, प्याज, वो आप डाल के आप इंजॉय करें अपना सैंडविच और उसको इस तरह से सेक लें। सही। और कॉल्सलॉ बनाने के लिए हमें आधा कप हमने ली थी मायोनीज और आधा कप हमने लिया था दही। और जब हमने दही और मायोनीज ले लिया तो उसमें हमने 4 चमचे तकरीबन हमने उसमें चीनी ली, नमक, काली मिर्च थोड़ा थोड़ा, और उसको हमने मिक्स किया। सही। मिक्स करने के बाद अच्छी तरह से उसको मिक्स करके और बारीक कटी हुई हमने बंद गोभी डाल दी। आप गाजर भी बारीक काट के इसको डाल सकते हैं। सही। अच्छा, ऐं फ्राइज़ ॿुधाइण जे लाइ जी क्रिस्पी फ्राइज़ कीअं थियूं आहिनि? अच्छा, आलूओं को काटें, आलूओं को काटें, भिगोएं नहीं, साबुत रखे रहने दें। डायरेक्ट और सिर्फ छिले ऐं कटणो आहे? छीलें और उसको धोएं, काट के नहीं धोएं। क्योंकि इसमें फाइबर होता है, जब आप इसको धोते हैं तो ये फिर रिलीज करता है एक वाइट कलर का सब्सटेंस, तो वो आपकी उसमें लेस आ जाता है फिर हल्का हल्का, तो आप वो नहीं करें। सही। फिर उसके बाद आपने क्या करना है, उसको मैदा डालना है और बस गुनगुने उसमें फ्राइज़ तेल कयो। में आपने उसको फ्राई करना है। ठाहियो, फ्राई करे फ्राइज़ खाओ। अच्छा जी, ॾिसो अॼु मां वरी हिकिड़ी जंग फतह कई आहे, मां पंहिंजो पाण पंहिंजे सिर पाण फ्राइज़ ठाहियूं आहिनि। नाज़रीन, असांजो प्रोग्राम माशाअल्लाह सां खिल मज़ाक कचहरी ॾाढी सुठी थींदी आहे ऐं प्रोग्राम बि असांजो एॾो सुठो थी वेंदो आहे जो असांखे ख़बर ई न पवंदी आहे त आचर जी शाम तव्हां सां गॾु, ॿाहिरियुनि सां गॾु मुंहिंजी शाम कीअं गुज़री वई। ॾाढी ज़बरदस्त शाम असांजी गुज़री वेंदी आहे। त असांजे प्रोग्राम में हमेशह मुख़्तलिफ़ रेसिपीज़ ठहंदियूं आहिनि, मुख़्तलिफ़ शयूं असां ठाहींदा आहियूं। मां उमेद थी कयां तव्हां ॾिसंदा हूंदा, तव्हां नोट बि कंदा हूंदा ऐं असांखे ज़रूरु फीडबैक ॾिजो। ही थी वयूं आहिनि फ्राइज़, हाणे मां कढां पई, छो त मां चेक कयमि, थी वयूं आहिनि। ही बि मैरीन चवंदी आहे पहिरियां चेक कंदी कर हर शइ खे। असां डिश आउट बि डिश आउट कयो था तव्हां सैंडविच? जी जी। अच्छा जी, सही आहे जी, ठीकु आहे। ठीकु आहे जी, थी वयूं फ्राइज़ रेडी। ही हाणे असां कयूं था डिश आउट। माशाअल्लाह सां अॼु जो प्रोग्राम हमेशह जीअं ॾाढो सुठो रहियो, ॾाढो मज़ो आयो। तव्हां सभिनी सां कचहरी करे असां एॾी ज़बरदस्त रेसिपीज़ ठाहियूं। तव्हां सभु एॾो शौक़ सां ॾिसंदा आहियो, असांजे प्रोग्राम खे पसंदि कंदा आहियो। त इनशा ईंदड़ आचर ते के नई रेसिपीज़ सां गॾु इनशा असां तव्हांजे आॾो स्क्रीन ते थींदासीं हाज़िर। तेसीं ताईं ईअं ई पंहिंजो प्यार ॾींदा रहो, असांजे प्रोग्राम खे लाइक कंदा रहो ऐं फीडबैक ज़रूरी आहे, उहा बि ॾींदा कयो ऐं असांखे ॿुधाईंदा बि कयो त असांजो प्रोग्राम कीअं लॻो। लास्ट में थोरो लूणु महरीन जेको आहे हिन में शामिल थी करे त इहे अञा वधीक ज़बरदस्त थियनि। अच्छा, आप जो है ना कभी घर में जैसे बनाते हैं, तो आपने ना इसमें मसाला फ्राइज भी डाल सकते हैं। तो बहुत ही ज़बरदस्त मसाला फ्राइज बनती हैं। गरम हो रही है। सही, गरम आहिनि न उनजे करे गरम गरम। बहुत गरम हो रही है। ख़बर बि अथसि ऑयल मां निकिती पोइ हिकु दफ़ो ॿीहर टे दफ़ा हथ थी विझे चरी। छोटी छोटी डिश में बड़ी बड़ी बातें होती रहती हैं या बड़े बड़े देशों में। अब देखिए, लग रहा है बाहर का इतना अच्छा सैंडविच आपको मिलेगा भी नहीं। असां तव्हां खां वठंदासीं, ॿाहिरां छो वठूं? अच्छा जी, त thank you so much Mehreen, हमेशा की तरह बड़ा मज़ा आया। बहुत और बहुत आपने शुक्रिया। जो है ना हमेशा की तरह कुछ ज़बरदस्त चीज़ें हमें सिखाई हैं। ॾिसो आख़िर में बि लॻी पई अथव महरीन, ये टाइम ख़त्म थी वियो आहे। वो होता है ना, दुल्हन को जाते जाते भी उसका दुपट्टा ठीक करना होता है, तो मेरी यही आदत है कि मैं जाते जाते अपनी डिश जो है ना कुछ उसमें करती ही रहती हूँ और मुझे बड़ा मज़ा आता है कि आपके जो रेसिपी है ना वो बड़ी बेस्ट लगनी चाहिए। नहीं, वैसे भी आप माशाल्लाह से जो भी बनाती हैं ज़बरदस्त ही होता है। अच्छा जी, इंशाल्लाह ईंदड़ शाम आचर जी त वरी मिलंदासीं नई रेसिपी सां गॾु। प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुतो आहे। असांखे ॾींदा इजाज़त, वरी मिलंदासीं इंशाल्लाह। अल्लाह हाफ़िज़।